जैसे हमारा काटा, हम ऐसे ही काटना चाहवां उनने, या फिर हमारे सामने लेके आवे, हम भी वैसे ही काटांगे जैसे हमारा काटा है। ये कत्ल यहाँ पर घुस के मार गए, इनको सभी को फांसी की सजा मिलनी चाहिए। हम तो यही रिक्वेस्ट कर रहे हैं हाथ जोड़ के। मेरा पति की हत्या कर दी, मेरा बाप के हाथ काट दिए। फिर उसके दोनों हाथ कट गए। जी, मैं उसके ताऊ की लड़की हूँ। अच्छा। सोमबीर की बहन हूँ मैं। और मेरा तो यही कहना है कि जो ये जितनों ने मारा है, ये 15-20 जने थे, इन सभी को सजा मिलनी चाहिए। और जो ये कत्ल यहाँ पर घुस के मार गए, इनको सभी को फांसी की सजा मिलनी चाहिए। हम तो यही रिक्वेस्ट कर रहे हैं हाथ जोड़ के, और हमारी सुनाई करो, हमारी सुनाई नहीं हो रही अभी लग भी। प्रशासन सुन नहीं रहा ताई, चार जने पकड़े। ना पकड़े तो बेटा बतावां सैं, और भी सैं। मैं तो देखो रिश्तेदारी में जी पकड़े थे जो, वो वापिस छोड़ दिए। बस चारों को रख रखा है, जो कत्ल जो किया था और जो जिसकी साजिश थी, उनके जो चाचे ताऊ सभी ने बड़े बड़े थे, उनकी सभी की जो साजिश के घर में किया उनको, और जिसको उनने सहारा दिया, भाई यो काम कर दो। जुकर जब यो कांड होया, उन दोनों जण्या ने ब्याह करया, एक महीना पहले की बात है, तो उसके बाद पंचायत पुंचूत होई थी के? पंचायत होई, हाँ जी, पंचायत होई थी। पंचायत में सारा समाज ने, पंचायत आळा ने, सारा परिवार ने नू कह दिया था कि भाई जो छोरा छोरी ने कर दिया, हमने तो म्हारा नहीं रहा, हमने बेदखल कर दिया, उनका गोली मारो चाहिए। अच्छा, नू कह दिया था घर आळ्यां ने? हाँ जी, नू कह दिया था गोली मारो, म्हारा नाम तो चाहिए और म्हारे लिए हम मार देंगे। हाँ जी, सारे म्हारे परिवार आळ्यां ने, घर आळ्यां ने, सब ने कह दिया था जी। वे भी बैठे थे, छोरी आळे भी? छोरी आळे भी थे और गांव और भैया आसपास के थे। सारी बात होगी थी सही। और ये फिर 20 दिन के बाद यो काम करया है उनने। तो भाई कुछ और ताई है? 3 दिन पहली वो पंचायत हुई है बेटे। 3 दिन? 3 दिन पहली, चौथे दिन तो इन्हें यो कांड कर दिया सोमबीर का गेल। अच्छा ताई। हाँ, वो कहण लागे भी के नाम है चीज, उस लड़की ने भी लड़का ने भी देख के मारते दोनों। सोमबीर भी बुला रखा था पंचायत में और गोपी भी बुला रखा था। उनने ये कह दिया था हाथ जोड़ के पंचायत का भी म्हारे तो बेबस हो रहा, भी मार दे उसने कड़े। हैं? उनने तो चौथे दिन तो यो कांड कर ए दिया बेटे। हैं? कर दिया यो कांड तो। नहीं, कांड तो किसी और ने करया, भुगता किसे ने? भुगता सोमबीर ने। हैं? सोमबीर ने। के काम करया करदा सोमबीर? सोमबीर तो ये दिहाड़ी मजदूरी करया करदा बेटा, पढ़या भी करया करदा। हाँ, वो 12 पढ़ रहा था बेटी। हैं? ज्यादा कितना पढ़ रहा था? आज ज्यादा पढ़ रहा था। क्या पढ़ रहा था? मतलब जॉब, हाँ, 12 से तो, हाँ, प्राइवेट करया करता। हाँ, ये हमारे को नहीं पता कि मतलब जाया करता वो, प्राइवेट काम करया करता, किस चीज में करया था। हाँ, अपना गुजारा कर रहा था वो अच्छे से। हाँ। अच्छा, उस दिन भी वो दिहाड़ी मजदूरी करके आया था घरां, कोई खबर नहीं थी नु आऊंगे। कोई पता नहीं था किसी का भी। मतलब हाँ, दरवाजा तोड़ दिया, कोई पता नहीं था उनका भी कि ये होगा। नहीं, हम तो, मेरा तो घर रोड पे है, हम तो सुबह पता चला था। होया था, कोई पड़ोस का कोई पड़ोसी तो ये है, कोई नहीं, कोई नहीं उठा बेटा, सब कुंडे लगा लगा के सो जे, दो चार ईंट फेंक देंदे तो कोई नहीं उठा बेटे। हाँ, और सबने बेरा, सारा ने पड़ोसियां ने बेरा, वो चिरलाव था नी, वो किलकी मारी है उसने, बोला, "छुटा दो, छुटा दो।" कोई नहीं लिकड़ा बेटे। क्योंकि 15-20 जने ताई बताओ, 15-20 जने में तो ऊं भी बेरा लाग जा कड़े ही। हाँ, कड़े सी, नू भी भय मान गए, भय मान गए भी कदे थमने भी ना मार दे नी। गोली, गोले, बंदूक बंदाक भी ले रहे थे के? भाई। तलवार ले रहे थे, तलवार और छुरी बता रहे हैं। तलवार और छुरी? हाँ। बंदूक बंदाक भी ले रहे थे? नहीं, बंदूक का तो पता नहीं, यही बता रहे हैं ये भाई कि तलवार ले रखी थी उन्होंने। नू कहा है कि भाई जमा घणी तलवार मारी थी उसका। हाँ, वो लड़के की माँ ने पता, वो मौजूद थी। माँ ने देखे हैं। हाँ, नहीं, वो दे रही है, मीडिया वाले ले रहे हैं उससे सवाल। अच्छा, मतलब हाँ, दिल पे थोड़ा असर हाँ, दिल उससे पूछ लो। चलो भाई, हाँ, माँ से बात दूसरा कांड करया बेटा। इसने जो सनी है और एक मीडिया भी कुछ नहीं। किसने करा दूसरा कांड? उन्हें दोषी ये मेरा सोमबीर मारया उन्हें। एक लड़का भी नहीं काट्या था इन्हें, उसका कुछ भी नहीं सुनाई हुई इन्हें उसकी, उसको भी अच्छा, पहले भी उनका केस चल रहा? हाँ, केस चल रहा था बेटा, जेल में ताके ने और फिर यो खून करया था, बरू कर, ए। चलिए बताइए। हाँ, क्या जी? हाँ जी, एक तो है जी कुक्कू और एक संदीप। हाँ जी, इन्ना जी पहले भी हत्या की थी जी, एक का था, ओ मारया था जी उनने। आपकी क्या कास्ट है? हैं जी, मैं तो वाल्मीकि हूँ जी। हाँ जी, हम वाल्मीकि हैं। और ना जी, कई सालों की बात होगी जी, उनने जी इनमें छुरियों के साथ ही उनको मारा था जी, उनका भी ऐसे मर्डर किया था उनको जी। अच्छा। हाँ जी, उनके दोबारा फिर की है। क्यों कही थी, कोई के काम जी, पता है नहीं जी, उनकी क्यों किया था। हाँ जी, वो बरी किए देते, उनका जब भी कुछ नहीं बिगाड़ा। और अब भी तो न्यू छुट के आ जाएंगे, उन्हें फांसी की सजा मिलनी चाहिए जी। हमारी रिक्वेस्ट तो या है जी, जो फेर लिकड़ के आ जाएंगे, वो फेर किसी के साथ ऐसे कर देंगे। हाँ। बिल्कुल भाई, देखो, ये सोमबीर की पत्नी है फिलहाल, और बहुत बुरी हालत हो रही है, मतलब, परिवार के सदस्य की। देख सको ताम, छोटे छोटे दो बालक हैं, पत्नी ने बेरा ही कोना कि मेरे गेल के हो गया, मेरा पति की हत्या कर दी, मेरा बाप के हाथ काट दिए, पीजीआई में मौत और जिंदगी के बीच में है फिलहाल। देखो, जरूर, हम तो यही रिक्वेस्ट करांगे कि भाई, जल्दी ते जल्दी उनको पकड़ा जाए, कड़ी ते कड़ी जो सजा दी जाए, जो भी है गुनहगार, जो भी है, पुलिस प्रशासन ये न्यू कहै है कि भाई ढील बरत रही है, इब लग चारे जने पकड़े हैं। जो सोमवीर है, उनकी जो बहन की हालत, एक बहन बताई गई है उनकी है मेरे साइड। कोई बात नहीं जी, कोई बात नहीं। देखो, बहुत बुरी हालत हो रही है इनकी, इनकी तबीयत भी डाउन हो रही है, कम है, बेहोश भी हो गई थी और माँ की भी बताई गई है। देखो, और क्या नाम है जी आपका? निधि। निधि? एक के बेबे हो क्या आप? हाँ जी। एक ही है जी, तीन भाई थे। अच्छा, आप भी थी क्या उस दिन या फिर अब आई हो? नहीं जी, बाद में आई थी मैं तो। आपने क्या कुछ खबर मिली, किसने बताया, के पता चला? मेरी भाभी ने फोन किया था। क्या? बोली, "सोमबीर को तो मार दिया उन्होंने।" पापा को, बस मैंने तो पापा को देखा था, उसको लेके गए थे। क्या बताया, किसने मार दिया, कैसे, क्या बोला? बोली, पीछे से सारे सो रहे थे, वो आए, उन्होंने सोमबीर को घसीट को लेके चले गए। वही बोलण की बिल्कुल हिम्मत में नहीं है छोरी। और बेटा, तो उधर के कोनी हिम्मत में। बस जी, बस। बस बेटा, रो ना, रो ना। पापा की तबीयत पूछा कैसी है? उसके दोनों हाथ कट रहे हैं। भाई देखो, बहुत बुरी हालत हो रही है परिवार के। और अभी तक कितने गिरफ्तार हो गए, पता चला आपको? पता नहीं जी, चार ही बता रहे हैं। अच्छा। हाँ जी। आप क्या चाहते हो? कुछ प्रशासन तै क्या कहना चाहते हो कि ढील बरत रही है या ठीक काम कर रहा प्रशासन, बताओ। कोई कुछ नहीं कर रहा। क्या कहना चाहते हो आप? मांग क्या आपकी? मांग तो वही है जी, या तो सारा ना फांसी देवे या फिर हम वो करांगे, जैसे हमारा काटा हम ऐसे ही काटना चाहवां उनने, या फिर हमारे सामने लेके आवे, हम भी वैसे ही काटांगे जैसे हमारा काटा है। गलती तो उन दोनों ने करी थी। हाँ जी, गलती उन दोनों ने करी थी। हमने बोल दिया, भाई, दोनों ने मार दो चाहे, उसकी तो कोई गलती नहीं थी। आपके जो भाई है, जो लाला, मतलब, जो लेके गया लड़की ने, उसने कदे आप तै फोन फान पे जिक्र करया हो इस बात का? नहीं। कदे बताया हो कुछ लड़की के बारे में? हम बातें नहीं करते थे उससे तो, वो कभी किसी से बोलता ही नहीं था। वो के काम करा करे? मिस्त्री था जी वो। और आपका भाई सोमबीर? सोमबीर कुछ नहीं करता था, घर पे रहता था। और आपका पापा? मेरा पापा वैसे ही बस दिहाड़ी मजदूरी करता है। दिहाड़ी मजदूरी करे? हाँ जी। मजदूरी कोनी जी, मैं बताऊंगी। वो मेरा जो दमाद है नी, वो तो चार पांच कोठियां का काम करया करता। कोठियां आलियां की बात भी फोन करण लारे काम के खातर। भी उसकी हालत पूछे भी कैसी है गोपी की हालत, उसकी माड़ी माड़ी होंदी आण लाग रही है। वो बेटी कोठियां काम करके आया करदा बेचारा, आपका बच्चा ने पाल्या करदा हो। हैं? ये बस वो उसने सोचा भी के नाम है भी इसने भी साला ने काट, यो कमा के नहीं ने खुआ नहीं सकेगा यो, हैं? वो जिद काट्या उनने। उसके तो दोनों ही हाथ काट दिए जी। हाँ, दोनों हाथ। दोनों ही काट दिए। टांग पे भी बताओ ताई। हाँ? टांग पे भी चोट? हाँ, टांग पे भी चोट है बेटे उसका, यहाँ पे भी चोट है, सारा शरीर पे चोट है उसका। को बेचारा क्या जोगा नहीं, ना, ना। खाण नहीं, कमाण नहीं जोगा। खाण जोगा तो छोड़े कोनी, कमाण जोगा तो। जो कमाण जोगा था एक सोमबीर, वो भी, वो भी गया। वो भी गया। आपके बच्चा ने कमा के खुआ रहा था। हाँ। हैं? लिया करदा बेचारा 2000 का, 3000 का काम कर लिया करदा तो बच्चा ने, हैं? हाँ, ताई। हाँ, कोई इनका कोई सहारा नहीं है बेटा। इब तो सारा भाई, परिवार के सदस्य की बहुत बुरी हालत है। माँ की हालत देखी तो हमने, माँ बिल्कुल बिल्कुल माँ के गोड्डे छुल रहे हैं, माँ के गोड्डे, माँ को भी घसीटा गया है, बतावें ताई। और पत्नी की देखी तो हमने कि भाई पत्नी भी कितनी बुरी हालत में हो रही, उसने तो होश ए कोन्या। पहले दिन तो न्यू कहवै मोम की तरियां बिल्कुल बैठी थी, और आज 7-8 दिन की बात हो ली। मेरे साइड में जो लोटी है, हम भी आए थे जब, बिल्कुल बुरी हालत में है ये। उनकी बेबे है, जो सोमवीर जी की बेबे है, जिनकी तलवारां गेल्यां काट के हत्या कर दी। 15-20 जने आए थे, मतलब कोई पड़ोस का कोई भी नहीं आया, मतलब जी पड़ोस का भी नहीं आया, इंसानियत भी कोन्या रह रही फिर तो। नहीं जी, कोई नहीं आया। कलयुग आ गया जमा, है ना? चलो फिलहाल भाई बिल्कुल नहीं, मतलब बोलने की हालत में नहीं है। और थारा के कहना है जरूर मन्ने बताइयो। और पुलिस प्रशासन ते म्हारी रिक्वेस्ट है कि भाई जल्दी ते जल्दी जो है, जो इन्होंने बताए गए हैं उनको गिरफ्तार करे, कार्रवाई करे, जो भी मतलब इसमें गुनहगार है उनको गिरफ्तार करा जाए। फिलहाल जो है कलयुग कितना आ गया वो मन्ने जरूर बताइयो, क्योंकि गाम की गाम में बहू, गाम की गाम में छोरी, यू के सिस्टम हो रहा है भाई।